राम राम जी सारयां नै। मैं पूजा मलिक सोनीपत तै। सुणियो। के रै न्योरते आगे, नौ के नौ दिन सब देवी माँ की पूजा करेंगे। पर जब कदे जिंदगी आली दौड़ में यो मन भीतर तै हार जा, तो सिर अपणी माँ के गोड्यां में धरेंगे। के रै इब के सामण हरिद्वार में जावेंगे, अर ला गंगा में गोते, डाक कावड़ ठावेंगे। अर बेशक कहण दे लोगां नै के ओ म्हारे नसीब में कोन्या, इब के जिद करके भोले पे उस्से नै मांग के ल्यावांगे। के रै बार बार एक ए शख्स नै चाहणा और उसका किसे गैर धोरै जाणा, इसके बावजूद भी वो अपणा ही है, नू कह के इस दिल नै झूठी तसल्ली दिलाणा, यो सब देख के मेरी रूह भी शर्मागी। फिर भी आंख मीच के उसका ई ढाल इंतजार करया करते, कई बै तो मौत भी भलके खागी। के रै उसकी याद चाह के भी ना भुलाई जाती, अर या दिल आली दौलत है साहब, बार बार ना लुटाई जाती। अर थम कह तो द्यो हो कि मैं उसनै भूल जाऊं, पर यार या दिल आली दुनिया है साहब, हर रोज ना बसाई जाती। के रै तेरे दिए होए धोख्यां नै इतनी मजबूर कर दी कि आज मन्नै कागज कलम ठा ली। अर राख बेटे तू ब्लॉक लिस्ट में, जाटणी गूगल पै आ ली। और एक ये उनके लिए है, जो भी अगर किसी की बहन बेटी लव मैरिज कर लेती हैं, इंटरकास्ट कर लेती हैं, मतलब उन्होंने खुद अपने का तो पता नहीं होता मेरी क्या करती है बाहर जाके, या पड़ोस में ही गुल खिला रही होती है, लेकिन दूसरों के पे बोल लेते हैं। उन पे दो लाइन लिखी थी। के रै इज्जत बेइज्जती आली आग, सब किस्मत का खेल है, बेरा नी किसकै लाग ज्या करै। अर किसे के ढोल ढके तो किसे के सरेआम पाट ज्या करै। अर जब लाग जा किसे नै किसे की बाहण बेटी के बारे में थोड़ा सा भी बेरा, तो दो आने का डैड भी भरी पंचायत में जज पाक ज्या करै। ये थोड़ा फन्नी है। के रै दिल भी टूटा और हम जख्मी भी होए। मखा रै दिल भी टूटा और हम जख्मी भी होए। पर या कोई नई बात कोन्या, यो तो इतिहास गवाह है, सुथरे छोरे आज ती किसे के नहीं होए। नू बोल्या, के रै 5'2 की हाइट तेरी, मन्नै डोरीमोन जू टू मच लागै है। अर भरमागात फिटिंग टॉप की, ऊपर तै या नाक आली बाली, माँ की सूं कती गच लागै है। मैं बोली कि तेरी हाइट 5'9 और मेरी 5'2, जोड़ी कुछ जच्ची कोन्या। बोल्या, तू जान है जाट की, स्याणी बात करया कर, इब तू बच्ची कोन्या। नू बोल्या, के रै मैं 6 फुट का छोरा, मेरी आर्मी में जाण की तैयारी है। बोल्या, रै मैं 6 फुट का छोरा, मेरी आर्मी में जाण की तैयारी है, और तू 5'2 की सारी मैडम है, फिर भी जी नै बगन बैठा री है। के रै ओ लंबा तगड़ा छैल गाबरू, उसका तो न्यारा ए टोरा है, और होते होंगे दुनिया के लाडू, मेरे आला तै भोरा है। और जिसकी आज जाटणी फैन हो री, वो रोहतक का छोरा है। के रै मन्नै करके इग्नोर अर बधा के चार फॉलोवर, मानू हूँ तू छोरियां गेल्यां चार दिन काचे काट जागा, पर जब बात ब्याह की आवेगी ना, तो कोई बिहारी भी अपनी छोरी देण तै नाट जागा। और जब ओल्ले पर्दे में ब्याह हो भी गया, तो देख के उसके आले पाछे आली नै रोक दे मित्तर की जू तेरा कालजा पाट जागा। मखा रै यो क्याला ब्रांड घणा पुराणा है, फिर भी माणस नै ट्रेंड में ल्या दिया करै। अर सही कही है किसे बड्डे स्याणे नै, पुराणे इंजन का धुम्मा अर छोरी का चुम्मा माणस नै बावळा बणा दिया करै। के रै प्यार तै तन्नै कर लिया, पर जब बात ब्याह की आई तै तेरी पाटगी। मेरे साले गू खा के मरेगा, तेरे ब्याहरण भी आण तै नाटगी। के आज आजकल थारे भाई की खूब हवा हो रही है, छक के रिश्ते आवे हैं। के आजकल थारे भाई की खूब हवा हो रही है, छक के रिश्ते आवे हैं। अर पहले तो नू कह दिया करते घरां जाके बतावेंगे, इब आले मेरे साले मुंह पर नाट जावे हैं। के रे सारी हाण लड़ाई, कदे ते प्यार ते बात कर लिया करे। मखा रे सारी हाण लड़ाई, कदे ते प्यार ते बात कर लिया करे। ना कदे इसी यो रिश्ता खत्म हो जागा नोक झोंक आले झूल्यां में। अरे अपने इस एटीट्यूड आले किरदार ने थोड़ा लिमिट में राख प्रधान, बावड़ के उल्टी नहीं आया करती खुशबू फुल्लां में। एक और है, मतलब ये उन पे है जो राह चलती लड़कियों पे बात मार देते हैं कि हाँ भाई गंडास है, पटोला लाग गया, मतलब उनकी आदत होया करे कि हर किसे छोरी ने देख के पॉइंट मारना। एक मेरा फंस गया, बोल्या, रे मैडम तेरा सौदा गजब का, तू एंडी से चीज। बोल्या, रे मैडम तेरा सौदा गजब का, तू एंडी से चीज। मखा थोड़ा जबान संभाल के, जब उसने बेरा लाग गी ना, तने पे लगा पड़ोसियां के बीच।